प्याज ला का कथन छत्तीसगढ़ी में? गोंदली। गोंदली। हम तो तोला नहीं पूछे हन। बबा के जो है चुंदी भले कम हे, लेकिन चुंदी में ऐसे जो है मन ह कलर दे हुए हे, जो कोई एला देखही बिल्कुल देखते रही जही। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मोर मितान चैनल के टीम आज आए हुए हे ग्राम हसदा, ब्लॉक बेरला, जिला बेमेतरा के ये गांव हे हसदा ह। और यहाँ आज हमन आए हुए हन, बाजार होवत हे, दिन इतवार हरे, रविवार हरे, 27 तारीख नो हे, 26 तारीख हरे। अउ आज जानथन बाजार के ये माहौल ला दिखाबो आप मन ला, बाजार भाव, सब्जी मन के का रेट चलत हे, सब ला दिखाबो। तो बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। और हमर बीच में ग्राम हसदा के स्थानीय महाराज जी हबे, हमर बीच में शुक्ला जी हे, और ओखर मन से हम गोठ बात करबो, बताही इंखर ये गांव के बारे में। महाराज जी, सबले पहली तो आप अपन पूरा नाम बताहू। मोर नाम हे पंडित राजकुमार शुक्ला। जी। ऐसे तो मैं थान खम्हरिया के रहइया हूँ। जी। लेकिन ऐसे भगवान के ये कहा जाए आशीर्वाद, आज 5 साल हो गे मोला यहाँ रहत। ऐसे तो हसदा बस्ती एक आदर्श बस्ती है। जी। यहाँ हमेशा धर्म कर्म पूजा पाठ होते रहिथे। जी, जी। और यहाँ 2 दिन मार्केट भी होथे बाजार। अच्छा। और सब्जी है तो ऊंच नीच चलत रहिथे भाव ह, कभी महंगा हो जाथे, कभी सस्ता हो जाथे। जी, जी। और जहाँ हमन खड़े हन, ये स्थान है, जी। बड़ा सौभाग्यशाली स्थान है। जी, जी। यहाँ माता जी विराजमान होथे दोनों, ये अपन कुंवार नवरात्रि में। यहाँ राधा कृष्ण मंदिर भी है। जी। और बाजार के माहौल ला तो आप मन देखते हैं। जी, जी। और यहाँ झांकी प्रतियोगिता, अच्छा, ये मंच में? ये मंच में। जी, मंच ला दिखाए, हाँ, कोशिश करूँ और यहाँ, हाँ, और यहाँ रामायण प्रतियोगिता भी होथे, बहुत दूर दूर के आदमी आथे, जंगल इलाका के आथे, और अपन स्थानीय जैसे बिलासपुर है, एती अपन लोहारा है, गंडई है, जी, ये तरफ के सब प्रायः कलाकार मन आथे। जी। और मजा आथे, एमेर तो पैर रखे के जगह नहीं रहा। जी, जी। इतना सुंदर एमेर के माहौल रहिथे। जी, जी। और धन्य है। बीच में वो दाई है, तेन ला पूछा, सब्जी ले डरेस दाई, साग भाजी ले डरेस? नहीं ले हन भैया, ये लेवत हन। अच्छा, त सब्जी मन के रेट ए डहन सस्ता हे कि महंगा लगत हे? अब्बड़ महंगा लगत हे सब्जी। अब्बड़ महंगा लगत हे। हाँ। त अभी का लेबे? का लेबो, ये आलू भर ले हन अभी। आलू ले हस? हाँ। टमाटर ला का कथे छत्तीसगढ़ी में? पताल कहिथे। पताल कथे? हाँ। अच्छा, देख सकत हो, हमर बीच में जो है दाई है, अभी सब्जी नहीं लेहन कहाथे, अभी लेहूँ ऐसे कहाथे। जी, जी, हमर बीच में अउ है यहाँ के जो है ग्राम नेवनारा के रहने वाला कलाकार है, चेतन साहू जी है। का है स्थिति अभी सब्जी मन के भाव, यदि बात करन तो? सब्जी के भाव तो ऐसे ज़्यादा महंगा नहीं है, कम नहीं है, उतार चढ़ाव है, लेकिन कुछ सब्जी ऐसे दिखे ल मिलत कि महंगा भी है। अच्छा। और कुछ ऐसे सब्जी न्यूनतम है, जो होना चाहिए, जी, ऐसे है। जी, जी। अभी हमर बीच में एक झन बाबा हबे, और ओखर सन भी गोठ बात करबो। संगवारी हो, अभी देख सकत हो आप मन हा, बाबा के जो है चुंदी भले कम हे, लेकिन चुंदी में ऐसे जो है मन हा कलर दे हुए हे, जो कोई एला देखही बिल्कुल देखते रही जही। कौन से कलर हे, का चीज के हरे, बताओ। मेहंदी। मेहंदी हे? मेहंदी कलर। मेहंदी कलर। हाँ, मोर नाम हे, गांव हसदा। जी। रोहित वर्मा। अच्छा, रोहित वर्मा। हाँ। का यहाँ कोतवाल हरव का? उप कोतवाल हरव। उप कोतवाल हरव। हाँ, हाँ, अटके फटके काम ला निकालथव मैं। अच्छा, अटके काम ला निकालथव। हाँ, सरकारी कोतवाल दो झन हे। अच्छा, त अभी का निकाले बर आहो बाजार में? घूमने के लिए। घूमने के लिए? हाँ। त घूम डरो? हाँ। अच्छा। और सब्जी है ना, उतार चढ़ाव होवत हे, कभी चढ़ जाथे, कभी कम हो जाथे। जी। और मोर गांव हसदा हरे, मोर नाम है रोहित वर्मा। जी, जी, बहुत बहुत खाता पीता वर्मा। खाता, अरे, क्या बात है। खाता पीता वर्मा कहात भैया, देख सकत हो, रोहित वर्मा जी है। एक बार मोर कैमरामैन ला मैं बोलना चाहूँ कि एक बार बाजार ला पूरा घुमातिस और अपन कैमरा में कैद करतिस हे, हसदा के जो है बाजार के नज़ारा ले एक बार पूरा किंजार के दिखाओ। मैं कहना चाहूँ कैमरामैन ला, ओखर बाद जो है हमन हा गोठ बात करबो यहाँ सब्जी ले बर आए तिखर मन से भी और सब्जी वाला से भी। तो हमर बीच में ये जो है, देख सकत हो आप मन हा भैया बेचत हबे, हरा मटर है, बरबट्टी है और ये टमाटर है, जेला पताल कथन हमन छत्तीसगढ़ी में। बताओ भैया, एखर मन के भाव ला। मटर 40 रुपया। 40 रुपया? हाँ। अब ये बरबट्टी के? 15 पाव। और पताल? पताल 40। अच्छा, का नाम है भैया? मेरा नाम अलख राम निषाद है, मैं देवादा का रहने वाला हूँ। देवादा का रहने वाला। तो अभी ये जैसे मतलब लाहो तो अपन खुद के ये से लाहो, बाड़ी से? नहीं, मार्केट से लाए। मार्केट से लाहो। हाँ। का है अभी माहौल, अभी कैसे है? मार्केट में अभी 30 रुपये खोला है वहाँ। अगर एक बोरा लोगे तो 1-2 रुपये कम कर देता है बस। तो अभी बाजार की स्थिति कैसे है? रौनक आत कि नहीं आत हे? नहीं, रौनक तो आ रहा है, मगर यही है कि थोड़ा बहुत बच जाता है, मतलब, बाजार के बाद। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। तो ये देखे हो भैया जो है बताइन हे अपन जो है सब्जी मन के जो है भाव ला, और अउ जाथन देखथन अभी ये जो है ये तरफ का है सब्जी मन के भाव देखथन अउ जाने के कोशिश करथन हसदा के बाजार में बिल्कुल। और जिमी कांदा जो है नजर आत हे, काबर कि हमर छत्तीसगढ़िया मन के जो है राजा सब्जी हरे जिमी कांदा ह। जिमी कांदा का भाव हे? 20 रुपये किलो ना? अच्छा, ये देख सकत हो। का नाम हे दाई? रामशीला। एती देख ना, सब्जी ले डरेस? नहीं ले आंव। अच्छा, अभी नहीं ले, वो तो धरे तेन का हरे? ये ह धनिया, लहसुन, धनिया, मिर्चा। लहसुन। हाँ। अच्छा, तो ये जो है हसदा के बाजार में अभी सब्जी मन के कैसे, सस्ता लगत कि महंगा है? महंगा है अब्बड़। महंगा है? हाँ। अच्छा, महंगा है तभो ले लगही, सस्ता है तभो ले लगही। ले लगही, हाँ। है नी? खाबो नहीं तब कहाँ बनही? हाँ। हाँ। प्याज ला का कथन छत्तीसगढ़ी में? गोंदली। गोंदली। हम तो तोला नहीं पूछे यार। ये देख सकते हो, मैं यहाँ थोड़ा बहुत हल्का फुल्का जो है हिंदी में जो है हमन टमाटर प्याज बोलथन तेला छत्तीसगढ़ी में का कथे करके थोड़ा प्रयास करे हों। तो हंस जाथे दाई बाबा मन ह देखथे ते, और जानथन कुछ कुछ जो है भैया मन से यहाँ जो है बाजार में आए हुए हैं। भैया, बोलहू कुछू? नहीं बोलो गा, लाज लगथे का बोले बर? हाँ ना गा? हाँ, कुछ तो बोल गा। का नाम है तेला बता दे भैया। देवानंद जांगड़े। देवानंद जांगड़े जी। तो सब्जी ले डरेस? नहीं ले यार। नहीं ले हस? हाँ, हाँ। तो ले बर आए हस, अभी लेच नहीं हस मतलब? हाँ, हाँ। चलो ठीक है, ले ले तहन गोठियाबो। जी, देख सकथो आप मन ह, कई झन भैया मन ह जो है सब्जी जो है ले बर आहे, नहीं ले है, लेकिन जब कुछ बोलवाथन तो लाज लग जाथे, बोल नहीं पाए, इसे कहना है। तो ये जी, का नाम है भाई? मोर हेमंत यादव। सब्जी ले डरेस? मैं तो ले नहीं आया हूँ गुरुदेव। घूमे बर आए हस? हाँ, वैसने। अच्छा, घूमे बर आए। कका ले डरिस, तइसे लगथे? हाँ, क्या? सब्जी ले डरे? हाँ, सब्जी। अच्छा, का का ले हो? टमाटर है, आलू है। अच्छा। सूरन। के के रुपया किलो हरे? अरे, 20 रुपया है, 30 रुपया, 40 रुपया है। अच्छा। और 20 रुपया आलू। कौन गाँव ला बाजार करे बर? अरे, बाजार तो हसदा है। यही करो? हाँ, हाँ। अच्छा जी, देख सकथो आप मन ह, यहाँ जो है बाजार के माहौल है। अब हमन जो शूटिंग करत हन तो चारों मुड़ा जो है पब्लिक जो है बिल्कुल देखत हमन ला टक लगा के। एक बार कैमरामैन ला पूरा वो तरफ भी दिखातिस, सामने तरफ के माहौल ऊपर करके अच्छा से शूटिंग एक बार अच्छा से करे और माहौल ला पूरा दिखाए, कोशिश करे कि हसदा के बाजार पूरा छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर पूरा फैल जाए और हसदा बाजार जो है फेमस हो जाए हमार मोर मितान चैनल के माध्यम से। हम यही कोशिश करत हन। ग्रामीण स्तर के जो है बाजार अइसने ही होथे हमार छत्तीसगढ़ में। और कुछ कुछ अउ भैया मन हलो है सब्जी लेत रहे, कुछ बोलना चाहू आप मन? ए छोटू कुछ बोलही। आ भाई, आ भाई, आ जा, आ जा। का नाम है माता जी? हर्ष वर्मा। का का लेत रहे हस? धनिया है अउ जी। पताल है। पताल के रुपया किलो है? पताल के रुपया किलो का? 40। अच्छा, अउ धनिया ले हतन के जूरी है? के रुपया? 10 रुपया के। 10 रुपया के जूरी दे है? हैं? गुट्टी। बताओ नहीं जी। ये देख सकते हो, के रुपया हरे भैया? 10 रुपया। 10 रुपया। और मेथी घलो का? मेथी 10 के। मेथी 10 के ना? अच्छा, तो अभी जो है बाजार के स्थिति में बात करो, कैसे लगथे यहाँ के जो है बाजार भाव आप मन ला? बाजार के भाव तो उतार चढ़ाव चलते हैं, मतलब। चढ़ाव, सर। हाँ। अच्छा। अभी सस्ता है, एरिया के बड़े बाजार है। अच्छा, ये एरिया के बड़े बाजार। हाँ, अभी मंडई उंडई से तीन माहौल है कम है मार्केट के यहाँ के। अच्छा। नहीं तो बहुत बड़ मार्केट है, समझ अच्छा, ये हसदा बाजार बहुत बड़े है। हाँ। अच्छा, ये देख अभी मंडई उंडई काम चलत ना, जगह जगह हुआ तो तीन वजह से मार्केट कम है यहाँ के। जी, जी, बिल्कुल, वाकई में यहाँ हसदा जो है, यहाँ के बाजार बड़े होथे। अभी मड़ई के सेती जो है थोड़ा अभी कम आए हैं और जो है कुछ कुछ भैया मन जो है बढ़िया बोलथे। और ये जो है, देखो समोसा जो है, मिक्सचर दिखाई देत होही आप मन ला, पेठा भी दिखाई देत होही। ये देख सकथो लाइन से सब लइका मन ह ये अइसन टाइप के खजानी ला ज़्यादा खाथे। और ये देख सकथो यहाँ जो है मैं सुने रहूँ कि 10 रुपये के जो है तीन समोसा देथे ऐसे करके, तो बिल्कुल 10 के तीन समोसा वो है ना। अच्छा, बिल्कुल ये देख सकत हो। समोसा जो है 10 के तीन देथे, सुने हव? हाँ। तभे देख सकत हो, 10 के तीन देथे सस्ता, तभे जो है लाइन लगे हुए हे यहाँ समोसा लेने वाला मन के, वो अलग-अलग सब देख सकत हो, ब्रेड पकौड़ा हे, पेठा, पेठा बोलथन एला, पेठा, और बाकी अउ सब लगे हुए हे। तो जहाँ सस्ता देथे, अच्छा लगथे, वहाँ तो ग्राहक मन ह रहिबेच करही। ये देख सकत हो, ले डरेस सब्जी दाई? ले डरेस? हाँ। का का ले हस? का का ले हस? हैं? का का ले हस? भांटा ले हन, हाँ। मुरई ले हन। हाँ, भांटा, मुरई, बिन पूछी के चिरई। भजिया लेगे भी नहीं। ये ले। नहीं, वइसने। के रुपया किलो हे भांटा के? हाँ, 40 रुपया। 40 रुपया? हाँ। अरे बाप रे, कतेक महंगा सब्जी घलो तो कइसे करबो त कमाबो, काला खाबो त? अच्छा, तो पहली तो जो है, पहली सुनो ना, पहली के जो सियान हे नहीं, ओमन तो खोइला ज्यादा खावे, खोइला। खोइला भाजी आही त खोइला घलो खाबो। खोइला नहीं करस? का खोइला करबो? सेमी खोइला हे, भांटा खोइला हे, आमा खोइला हे। नहीं करस? ये देख सकत हो आप मन हा। बड़ा जो है बाजार के माहौल, गर्मा गर्म माहौल हे और निश्चित रूप से यहाँ के जो है बाजार जो है देखे में मजा आथे और अच्छा जो है लगत भी हे। ये देख सकत हो आप मन हा। अउ कुछ बोलबे नोनी, तहूँ नहीं बोलों कथे। यहाँ गर्मा गर्म ब्रेड पकौड़ा तैयार होथे, ये देख सकत हो। ये जो है गर्मा गर्म ब्रेड पकौड़ा यहाँ तैयार होवत हे और गांव गांव में भी आजकल अब जो है नवा नवा किस्म के जो है खई खजानी अलग अलग सब आवत रथे और बड़ा चाव से जो है लोगन मन ह खाथे और पसंद भी करथे। देख सकत हो गर्मा गर्म ये जो देख सकत हो यहाँ पे जो है नड्डा मुरकू बेचावत हे। का का ले हस दाई तैं ह? हाँ? का का सब्जी ले हस? मुरई, गोभी। अच्छा, गोभी, मुरई। हाँ। मुरई के रुपया जूड़ी चलत हे? 20 रुपया, 10 रुपया। और गोभी के रुपया किलो में ले हस? 40 रुपया। 40 रुपया? हाँ। अब्बड़ सस्ता हे तुम्हर गाँव में दाई। हाँ। सस्ता हे, हमर भिलाई तो 80 रुपया किलो रहिस हे। हाँ। ये देखे हो आप मन ह माहौल। और ले त तैं गोठिया ले भाई, ओमन ला नहीं आएगा त तोला गोठिया लाथे। हम काय गोठियाबो दादा? मुरकू, मुरकू बेचत हस, मुरकू 5-5 रुपया था। 5 रुपया। के साल से बेचत हस? के साल होगे तोला दुकान लगा मार्केट मन में, सब बाजार मन में? हाँ, दसों-बीसों साल होगे। अच्छा, इहिचे के हरस हसदा के? हाँ। का नाम हे दाई तोर? टार रे दादा हो। तो तोर नाम घलो जेल अंदर नहीं करवावा। चलो ठीक, लाज लगथे कथे भाई गोठियाए बताए में। और देखथन कुछ जो है माहौल यहाँ बड़ा, यहाँ के जो है बाजार करे बर आए तिखर मन सन गोठ बात करके बड़ा अच्छा भी लगथे। और माइक ला देखथे तहन दुरिहा दुरिहा भागथे कई झन मन ह, कुछ कर दिही त अइसे कहिके डराथे घलो। और एक आध झन हे, तेनो मन ला पूछ लेथन कुछु। जय जोहार भाई। जय जोहार भाई। का नाम हे भाई? पुनीत सिन्हा। का धरे हस जी? हल्दी, मिर्चा, धनिया। हल्दी, मिर्चा, धनिया। ले डरेस सब्जी उब्जी? ले डरे। त हल्दी, मिर्चा, धनिया बस? बस, आज के मार्केट। क्या बात है। कौन सी क्लास में पढ़थस भाई? मैं तो पढ़ाई नहीं करंव जी। अच्छा, बिजनेस करता हूँ। बहुत बहुत धन्यवाद भाई। बढ़िया जो है करत हे गोठ बात। और एक माहौल जो तैयार होए हे यहाँ हसदा बाजार में, मैं कोशिश करे हूँ आप मन ला दिखाए के। और जो है कुछ कुछ जो है यहाँ जहाँ बाजार करे बर आए हे ओमन ह बताइन भी हे सब्जी मन के भाव ला। एक आध झन जो है हमन ह जो बेचत हे उखर मन से भी जो है गोठ बात करे हन। और गाजर कैसे रुपया किलो हे भैया? गाजर 30 रुपया किलो। जी, का नाम हे? कमलेश। कहाँ ला? मौली भाटा। मौली भाटा ले, मौली भाटा ले बाजार करे बर आए हे भैया, मुस्कुरावत हे, हरियर हरियर कपड़ा पहिन के। वो दे, वो हमन ला देखत त भागत हे, देख, जानो मानो हमन ओमन ला जेल भीतरी डलवा देबो। टाटा करत दुरिहा ले देखत हस भैया, लेकिन बोलो बर नहीं कहत हे। दू शब्द बोला भैया, का का ले हस गा? का का ले हस भैया? मैं प्याज भाजी ले हूँ, टमाटर ले हूँ। प्याज भाजी? हाँ। प्याज ला का कथन हमन छत्तीसगढ़ी में? गोंदली। गोंदली भाजी कैसे रुपया जूरी कि किलो में ले हस? किलो में ले हूँ, 50 रुपया किलो में। 50 रुपया किलो, अब्बड़ सस्ता हे तुम्हर गाँव का। कहाँ सस्ता भैया, महंगा हे। कैसे? हाँ। महंगा तभो ले? तभो ले। टमाटर 40 रुपया। अच्छा, ठीक, का नाम है भैया? जितेंद्र। कहाँ के हरो? इहें के, हसदा के। अच्छा, मोर मितान में देखो भैया, हमर वीडियो डलात हे। हाँ, हाँ। मोर मितान यूट्यूब और मोर मितान फेसबुक में आपो मन ला देखना है संगवारी हो, और जम के लाइक, शेयर, सब्सक्राइब करना है। भाई मन भी देखत हे, कुछ बोलना चाहू गा? बोले पारी आथे तहन भग जाथे भाई मन ह। चलो ठीक है, तो संगवारी हो, अब ये वीडियो ला अब ज़्यादा देर लंबा ना करते हुए, अब वीडियो ला लास्ट करे के पारी आ गए हैं। और अभी थोड़ा से आगे कोती जाके देखथन, ओ तरफ के जो है माहौल ला तो आप मन ला दिखाए हन, अब थोड़ा जो है ए तरफ के भी माहौल दिखा देथन। सब तरफ के माहौल जो है ला दिखाबो तो बिल्कुल आपो मन ला पूरा जो है नज़र आही हसदा बाजार के जो है स्थिति है। और ये देख सकते हो, ये तरफ भी जो है लगे हुए हैं दुकान। अब थोड़ा जो है शाम ज़्यादा होत हे तो बढ़िया जो है लोगन मन आए हुए हैं सब्जी ले बर। और ये देख सकते हो आप मन लाइन से अलग-अलग सब जो है बेचत हे, गोंदली भाजी है, सेमी है, भांटा है, नवलगोल है। ये सेमी जो है 15 रुपया पाव कहात हे, ये है, और वो तरफ एक ठन तेन ह 20 रुपया पाव, इसे कहना है। तो संगवारी हो, अब वीडियो ला अब लास्ट करथन, और ये वीडियो आप मन ला कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ, वीडियो ला अधिक से अधिक शेयर करो, अपन मया दुलार देवा। तो मिलथन नवा वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।